मन को ए बेटी। देख ले स्याणी। हे, मैं कड़ पकड़ तेरा बोला और चली जाओ। ये मेरी माँ की इज्जत। ए माँ। मर जान दे ना। ए माँ। छोटी सी। माँ, मत रख स्याणी, हाथ जोड़ूं देख। मैं नहीं कुछ हूँ, आगा मत अड़े। बेटी, बाड़े एक कूण में पड़ी रहूंगी। कित जाऊंगी, मन्ने दिक्कत ना बाल ना। हाँ, ठीक है, मेरी माँ। आगे नो दे। जिसा देगी नुसा खा लेगी, देख। हाँ, मैं को मेरा हाथ ना जोड़ा, पर हो जा तू। बेटी, लुक्खा सुक्खा देगी, वो ही खा लूंगी। मन को आगे ना ले। देगी लुक्खा सुक्खा। तावड़े चालो किमें। चल। रोला क्या हो रहा है? सुना क्यों? का रहा मच रहा है? हाँ, ये तो कहन लग रहा हूँ। देखा के, के हो रहा है? हे बेटी, इतना बड़ा जुल्म ना करे तू। मैं कहन लग रही। जब मैं तेरे पाँव पकड़ूं। पकड़ रखे पैर। तो मेरी माँ ना काट दे। तू भी दिमाग ले चले जा, कट्टा रान मीठा टंटा। तो ये मेरी माँ की जागी। चली जा, चली जा के ना। मैं इसके तो बालक सूं, इसके छोरा सूं। कौन तो देगा भेजण लग रही? बेटी, मेरे के दो चार बेटे सैं और कोई से करे लूंगी मैं। चाची, के बात है? अरे रोला क्या तो रहा है? अनिता, के बात होगी? रो ना चाची, रो ना। तन्ने बताऊंगी बात है। चाची। अरे तो किम बात भी हुई होगी। किम हो जाए? बेटी, मेरे ना की दो रोटी कोनी इस घर में। हाँ, अनिता, एक किसे के तो सै कोनी यार, सै वो घर तै काढे सै। मेरे कान देख ले, मैं सासू कानी न्यू सोचूं, मेरे सासू हो तो घर का ताला हो जा। हाँ, तो इस ताला ने तू ले जा, और क्या चाबी भी चाहिए तो वा भी ले जा, जा। बेटा, या हमने भारी कोनी, ले जावांगे, के बोली मारन लाग रही है? दूसरी कोनी है। मेरी तो या दूसरी है सै, तू ले जा इसने, तै बना ले अपनी। नीता, हमने भार्या कोनी, हम ले जावांगे राजी होके, तू तो खुश रहिए। चाची, चल मेरे कन चल, हम दूसरे कोनी, तेरे बहू बेटे हाँ। स्याणी, इसा जुल्म ना करे। बूढ़ा आदमी तीरथ हो है, घर का ताला हो है, तड़के बुढ़ापी ने भी होना है। मैं न्यू कहूँ, यो तीरथ तो गया करता है, और तन्ने गंगा जी में गोता मरवा जाऊँ। चल, भीतर हो। माँ। रो ना। आ जाओ। चाची, कोई बात कोनी। रो क्या तो रो ना, काकी? रो ना। ठीक है, वो घर भी तेरा ही है। आ जा। हैं? मैं कोई दूसरा थोड़ी हूँ, पाल पोस की मैं भी तो ओट जोट करया हूँ तन्ने। पकड़ो तम, पकड़ो। बेटा। तू क्या न खाई? देख, चाल तो पड़ूंगी मैं, और तेरे धोरे रह भी लूंगी, पर बेटा रोटी नहीं खाऊंगी मैं थारे। तम है ना, रोटी ही ना खाओ, घरां चालो, आराम करियो, फिर बतलाइयो। रोटी म्हारी थोड़ी है, उड़े भी तेरी है। और ये के न्यारी सै? कदे सोची भी ना थी, इसा दिन भी आओगा। कोई बात कोनी। कितने आड़ पेड़ पेड़ ढूंढ बना था, आज या घर की मालकिन होगी। या सदा जवानी कोन रह चाची, तन्ने बेरा है, तै भी जवान तड़के ये दिन इसमें भी आऊंगे काकी। हाँ। तू तेरे बैठी बैठी देखिए तेरी आँख्यां तै। हमने तो म्हारे सासू ससुरे की बतेरी सेवा करी थी। और देख लियो तमी। राम राम न्यू कहा करता, कितनी सेवा करे सै ये, और आगा मेवा मिलेगी मन्ने, या मेवा मिली। या तो ब्याही आई जिद्दे दिखे थी नक चढ़ी। कोन दिखे थी, जिद्दे बड़क बड़क बोल रही थी। स्याणी, या आस कोन थी मन्ने। आ काकी कैसे थी, इसा कर देगी, हैं? बने के तो। जबान की तो कड़वी थी या, लेकिन आज रंग रूप में भी देख ली। यो कोन बेरा था या इसा खेल दिखाओगी। ये मन्ने इस घर खातर के ना कमाया, वो कितनी कमाई थी। देखिए, सब ने बेरा है ना, और तमी न्यू बिलाप से ना चुंडो। करया कराया पानी मिला दिया आज, हैं? चलो। इसे बहू बेटे भी किसे का भी ना हो। कोई बात ना, थारे मुंह तै बुरे क्यों कहो तम जी? हाँ, बददुआ क्यों दे है काकी? और चाची, करी तो माड़ी है, हमने भी बेरा है। फिर इब जोर के है, न्यू बताओ, स्यामी लड़ो अर तो तमी भुंडे लागो अर, अर इस घर में अर उस घर में के फर्क समझो तमी? के बेरा के बुरे कर्म करके उतरी थी, देख के दिन दिखा दिया मेरे तो बहू ने। टेम इसा आ रहा है चाची, जो अच्छा कर्म करे है ना, उसे ती बुरी बने है। और बुरा कौन सा करया दादी? मैं के पोता कोन तेरा? हाँ, सही बात है। हाँ बेटा। के बारणे थोड़ी है। ये बता गई। इब्बी तू अपना घर में ही है, चिंता ना करे। बेटी, बात बात तै तो काम कोन चाले, गरम पानी करके और तेरे दादी ने नुहा, हैं? हाँ बाबू, करूँ मैं ताता पानी। हाँ, और रोटी बना, के बेरा कद की खाए उड़ी है रोटी। जुग जुग भला होइयो थारा। ना कित जांदी, कड़े कुआ झेरम पड़ती, मरया भी कोन जा। क्यों पड़े तू कुआ झेरम है? कुआ झेरम पड़ो तेरे दुश्मन है, जिद हम जीवन लाग रे। सही बात कहे है, यो के बेटा कोन्या थारा? इसका मतलब यो है चाची, तू बेटा कोन्या मानदी मन्ने, हैं? ना बेटा, हाथां नै पाल्या है। अपना बेटा बरगा तो बस मैं तो इब यो आण लाग्या, मेरा बेटा भतेरा रोवै मेरी खातर, चालण ना देंदी बाहर रहा। उसने भी छोरे ने भी दुखी रखेगी वा। चाची, थारी तो आत्मा बलै है, लेकिन उनने करी है ना, उसी उनकै भी आगे आवेगी। ये तो कह्या करें ना, वाए बात सै, बोले जिसी करणी उसी भरणी। सबकै आगे आ जाए है। देड़ा का देड़ा समायो तो। बस, सही बात सै बेटा। माँ, ए माँ, मन्ने माफ कर दे माँ। किन्नो, न्यू ना करो तामी। माँ, मैं तेरा अच्छा बेटा कोन्या। ना, बैठ जाओ तामी, रो ना। देख, इसने भी रुआओगे तामी, थारी माँ ने भी। बेटा, तू बतेरा अच्छा सै। ना माँ, मैं अच्छा और सूं, तेरे धक्के कोन लग करे। बेटा, आए गए घरां के आ जा ना, वो ये करया करे, तू चिंता ना करे, मैं उरे ताऊं ठीक सूं। देख, मेरी खूब सेवा करण लाग रहे सैं, पाँ दाबै सैं, कोई कड़ दाबै सै, देख, सारे लाग रहे मेरी सेवा में। इस घर में, उस घर में। माँ, सेवा तो मन्ने करनी चाहिए थी। तो तमने के रोका? आज मेरी माँ ने कोई सहारा कोन्या, ना घर, ना रोटी। किन्नू, के बात कहो तामी? माँ, मन्ने माफ कर दे, मैं घणा बेबस सूं। बेटा, मन्ने बेरा सै, तेरी कोन्या चालण देंदी वा। बस बेटा, रोवो ना। तम सुथरी ढाळ बस जाओ, उसते बड्डा सुख मन्ने किम्मे कोनी। अर जेठ के में, पेट के बालक में कोई फर्क ना होता, ये मेरे जेठ के सैं। तेरे बरगे सैं ये भी, ये मन्ने अच्छी तरह रखेंगे। बस, चुप हो जा। देवर, चिंता ना करे, खूब नुहाऊंगी, धुआऊंगी, सेवा करूंगी। अर उरे में अर उड़े में तो फर्क समझे सै के? मैं भी तो इसकी बहू होगी। के बात होगी, एक अच्छी आ जा, निरभाग आ जा। तू चिंता मना, मन्ने किसे प्रकार की भी। अर तेरा जी करे जी मिलण खातर आ जा। माँ, मैं भी तेरे खातर जीऊँ नी तो गोली खा के मर जा रही। किसी बात क्यों बावळे हो रहे हो तामी? टाबरां आली बात करो, रो ना, रो ना। बालक सैं तेरे, कोई बात कोनी। संभाल। अर लुगाई तो चिंडाली बेटा, के बेरा किसकै आ जाया करे। माँ, के तू ना सारे दाम बतावै सै। कोई बात नहीं, माँ। पर माँ, बिष्णु वैसे भी माँ तन्ने धोख लगावे सै। तू मेरे धोरै आ जाया कर, जिब तेरा जी करे जिब, तू रो ना। हे भगवान, इसी चिंडाली लुगाई तो किसे कै भी नहीं आनी चाहिए। चाचा, रो ना। ये तो न्यू कह रहे, कर्मां का लेख सै, भोगना पड़ेगा। कोई बात कोनी, तमने कोई और के बेमाता ने के मेरी माँ के कर्म न्यू लिख दिए, के मेरे लिख दिए। देख, क्यूकर रो तामी, न्यू ना करो, थारी माँ सारी बात समझे है, समझे है ने, रो ना तामी। मैं सारे परिवार आगे हाथ जोड़ूं सूं। के कहो तामी? इस जन्म ना तो अगले जन्म में मैं मेरी माँ का कर्जा तार दूंगा आपका, मेरी माँ की। न्यू ना करो तामी। जितनी हो सके सेवा कर दियो, मैं मजबूर सूं। ना बेटा ना, सेवा तो मेरी तू ए करेगा। इस घर में रहूं जरूर सूं, और रहूं भी की, पर बेटा, अन्न पाणी मेरे बेटे के हाथ तै खाऊंगी। सेवा तू ए करेगा मेरा लाल। माँ बाप के आशीर्वाद आगे तो ब्रह्मास्त्र भी फेल सै माँ, और जितना हो सके मन्ने माफ कर दी। खड़े खड़े के देखो, डाटो नी इसने, बालक सै यो। के करूं? समझाण तो लाग रहा हूँ, हैं? छोटा है यो। बालक कोनी। बालक है, जिधर हो, माँ के थोड़ी सै, आशीर्वाद थारे सिर पर है। अर बेटा। अर बालक वाली बात कोन करया करे। देख, तेरा जी करे जिब्बे आ जाया कर तू मेरे धोरै मिलण। मैं तो उड़ै जाऊंगी तो ठीक कोनी। अरे माँ, घर में तो सारी खुशी हो सै, दादा तेरा दादा सै माँ के बिना। रो ना। माँ के आंचल में सारी खुशियां मिले सै। हाँ बेटा, मिला है मन्ने। थारा दूर कोनी आ, एक डोली लागदी होगी, हैं? इतने वो करण लारे तमी, इतना दुख ना मानो तमी। तू नू ना मानिए कि मैं तेरे तै दूर सूं। तेरा बेटा ने तेरे तै दोनों टाइम मिलण खातर आओगा। हाँ बेटा, आओगा क्यों नहीं? तू रोज आओगा मेरे धोरै और दोनों टाइम आओगा। अर एक बात और सुन, रूखी सूखी बासी, चाहे 3 दिन की, तू मेरी खातर रोटी ल्याओगा ना, मैं वही खा लूंगी, और नहीं ल्याओगा ना, पर मिलण जरूर आ जाइए, मैं भूखी सो जाऊंगी। चाची, बस करो तम, भीतर पाटा है मेरा भी। यो भी बालक सै, खूब लाडां तै पाल्या था तने। अर खींनो, चिंता ना मानिए, किसे प्रकार की भी दुख नहीं पाड़ दूंगी मैं। अर रो ना तम भी। Our new कह रहे, ये हरकत वो ए करे जो अच्छे घरां की हो सै ना। कोई इसका किमे देखड़ा नहीं हो। माँ, तू रोइए ना, हाँ? कोनी रोण दूं। ले बेटा। तू अपने आप ने संभाल। चाची की तू टेंशन ना ले, ठीक है, किसी प्रकार की भी। फिर इसकी तमन्ना यह है, इब भी दो बात करण लग रही है मेरे साथ। इसकी तमन्ना यह है, मैं तेरा हाथ तै रोटी खां। देख। भाई, तू टाइम पर आ जाइए और चाची ने अपना हाथ तै रोटी खुआ दिए, नहीं तो मेरे ऊपर भार रह जाएगा यो, मैं किस तरह तारूंगा फिर? तेरे पे कोई भार कोन्या भाई, भार तो मेरे पे है। चाची। अरे मैं जीवंदे जी मेरी माँ ने घर में ना राख सक्या। मेरी सुन देवर, सासू उसने बनना है, बहू उसके भी आवेंगी। अर तू देखता जाइए तू, सारे काम है ना भगवान सही करेगा। अरे बेटा, बेरा कोनी हुआ उरे भी आज। हाँ। अर आगी ना तो बेटा, तेरी जान ना खाड़ा हो जाएगा। वो कई दिन खोड़िया रखेगी। तू चले जा बेटा, मैं ठीक सूं रे, मैं ठीक ठाक सूं। आजा। हाँ, संभाल लियो घर। आजा, आजा। ठीक है, तो माँ ठीक रही है। ठीक सै भाई। अच्छा, अच्छा। सुणे कोनी के? क्यां तै इतना बेगोळ हो रहा है? कै बार कह ली मन्नै, अक गोड्डे की दवाई दुवा ल्या, गोड्डे में दर्द हो रहा मेरे। तो गोली ल्या दूंगा एक, ले लिए, हो जाएगा आराम। गोली तै आराम ना होवे, डॉक्टर कै चेक करवा गोड्डा, और जिब दवाई ल्यूंगी। कै दिन हो गए, गोली ले ल्यूं और काम चला ल्यूं, गोली ले ल्यूं और काम चला ल्यूं बस। और अगली बात और सुन ले, छोरे ने ब्याह ले, मेरा तो काम ना बनता, मैं तो जाम होगी जमा ए। तो किते बातचीत चलाऊंगा किते। तो कद चलावेगा? और फिर न्यू ऊंघां में क्यां तै हो रहा है, के बात है? क्यां की ऊंघां में, क्या है, मैं कोन्या, मैं ठीक सूं, देख। मन्नै ना लगता तू ठीक सै। तन्नै काम किमे कहूँ सूं, करेगा किमे, के बात है? बलबीर का जिक्र करूंगा, कह था वो। कद करेगा, मेरे मरे पीछे? और बापोड़ा की छोरी बतावै सै। देखां फिर बात बनेगी तो। हाँ तो चला लिए जिक्रा वो भी। अर मन्नै ले चल डॉक्टर कै, एक्सरे उक्सरे करवावेगा ना, जिब न्यू बेरा पाटेगा इसमें भीतर में के ब्या रह्या सै। फिर तू न्यू ही चाल लगी, नहा धो ले। नहाण धोण में मन्नै ब्याह में जाणा है। फिर भी गेर ले पाणी थोड़ा पाइयां का। ठीक सै तो मैं हाथ मुंह धोऊं सूं, और इतने के नाम सै पैसा धेली काढ दे। ठीक सै, मारे सूं। जा। मेरे मुंह कानी के देखै सै? मैं तेरे मुंह कानी न्यू देखूं हूँ, तेरे मुंह पै चहचहाटी कोनी न्यू अक हाँ भाई, मेरी लुगाई बीमार हो रही है, मन्नै डॉक्टर कै दिखाणी चाहिए, तो चिंता उसका इलाज पाणी करवाणा चाहिए किमे। चिंता तो मन्नै सै, जिब रहण दे, रहण दे, धक्का तो ना सै, ठीक सै, तन्नै मेरी तो जरूरत ही कोनी। तो जरूरत सै जिबे तो आड़े बैठा सूं, ना तो गली में बैठा पाऊं रे। ठीक सै तो तावळा काढ पीसे, अर इब धोए मन्नै हाथ मुंह बस। ठीक सै। या नहावै ना, इतना दो रोटी माँ नै दे आऊं बोच के, इतना मैं ल्यूंगा ना, माँ भूखी मर जाएगी। हाँ तो लाग रही। ए बेटी, मैं घेर में जाऊँ सूं, अर थम घर का काम कर लियो सारा। तो म्हारा में तो चाल पड़ा कोई सी घेर में। हाँ, काम बणे गया, या थोड़ी झाड़ू काढणी रह रही यार, मन्नै बर्तन मांज। ए मैं एकली ए कर आऊंगी, घणी ठाडी मोटी सूं मैं। ठीक सै, थम घर। माँ, तेरे पे लुठे नहीं और नहीं ले, मैं चाल पड़ूंगी ले। ये बावली बात क्यां कर? सही कह है वा, गाम राम देखेगा तो के कहेगा, अक इब तो दो दो बहू आ रही हैं, फिर भी सासू गोबर गेरती हांडै है। गाम राम सै ना मेरे बोरी ना खोल ले, और मन्नै जवाब देणे आवैं सैं, ठीक सै? बणी ना तो म्हारे होंदे तू गोबर गेरदी अच्छी लागेगी के? ओड़े गेरणा सै ठा ठा के हाथ, जल्ली में भी ना घालूं। मन्नै ठवा दिए, चल। हाँ, कह दे इसने। रहण दे, नाटै तो कर आओगी आपे, आपां घर का कर लेंगे। घेर में तै आऊं ना, बढ़िया सी चाय बणाई राखियो, आंदे ए पी के न्याल हो जाऊंगी। हाँ, बणा लेंगे। तन्नै बेरा ना, चाय की तो मैं बैरण सूं। हाँ, माँ, चाय पी पी के तो पेट तन्नै इसा कर रखा है। ए बेटी, चाय तो तेरे भी और मेरे भी दोनों के लागे है। ये वर्गी लागे सै। और देख के सुथरी ढाल करती पावै सो, है ना? ले जीजी। और कोई आ जाए अंदर तो अच्छी ताई। हाँ। तो न्यू ना कहियो घेर में जा रही सै, न्यू कह आड़े तै गई सै भाई। ठीक है। घणी पतोरी सै, बैठ जाएंगी बेकाम की पिड्डा घाल के। ना माँ, हम किसे बात में ना आवां। हाँ, बस न्यू ए रहियो बेटी, न्याल हो जाऊंगी जमा ए। ठीक सै। है ना? ठीक सै, तो जाऊँ हूँ मैं, अच्छा? हाँ, तो ठीक है माँ, जा। ठीक सै, अच्छा बेटी। सासू तो एक नंबर की मिली आपां नै, है ना? घणी अच्छी। है? घणे बढ़िया कर्म कर राखे थे। सही कहण लाग रही है। देखिए, गोबर पाणी का तो करणा ए कोनी देंदी, न्यू कह आपे कर लूंगी। कुणबा ए सारा अच्छा है, सासू तो होणी ए थी। कहो तो तू सही है, पर बेरा ना कई एक दिन और घरां ए रहणा पड़ेगा। मैं तो जब ती बाहर नी जा ल्यूं ना, घेर के तवाड़ में नी जा ल्यूं, पाणी पुणी नै नी जा ल्यूं, इतना तो मेरा खाया होड़ भी हजम कोनी होवे। ते मेरे धोरै एक तरकीब है, पीण का पाणी खिंडा दे, फेर पाणी लेण चालांगे दोनों जणी। मन्नै लागै है राम नै तो दिमाग थोड़ा घाट दे राख्या है। पाणी तो मैं खिंडा द्यूंगी, पर पाणी लेण जाणा कित सै, वो राह कौण दिखावैगा? बात तो सही कहवै है तू। फेर पाणी खिंडा दे बता, हैं? चाहे तो एक दो बै माँ गेल्या जावै, हैं? सुथरे सुथरे सूट पहर कने गेल्या चालदी सुथरी लागै। लेके तो कोन जांदी, मेरे तो नए नए सूट न्यू के न्यू धरे हैं। मेरी माँ न्यू कहा करदी, पाणी लेण जाओगी कि तवाड़ में जाओगी, जब सुथरी ढाला बण ठण के जाइयो। हाँ, अरे बेरा नी इस गाम का तो रिवाज भी और ढाल का लाग्या मन्नै। ना तो अड़ोसी पड़ोसी न्यू कह्या करें, आए बहू नै म्हारै रोटियां पे भेजिए, दूध प्यावांगे, खाणा खवावांगे। इस तरह का भी किमे सिस्टम ना दिख्या मन्नै तो। के बेरा व्यवहार ना होगा इनका। हाँ, या बात सही कहे। न्यू भी हो सके है। के बेरा व्यवहार ना हो, है ना? थोड़े दिन में आपे भेद आ जाएगा आपां नै, डरै ना तू। अलग अलग गाम के अलग अलग रीति रिवाज है। सही कहे है। चल, मैं बारणा में खड़ी होकर तो देख लूं एक बार न्यून न्यून, है। मेरा तो न्यू हो रही है, घुटन सी हो रही, सांस सा नहीं आ रहा। इसा काम ना कर दिए कि भी सासू अपणे खातर सही है, तड़कै नै ए लड़न लाग जावे। ऐसा कुछ ना करूं, न्यू के मन्नै आंधी दिखण आ गई। इसका भी जी ना लगदा। हे भगवान परमात्मा, हे मालिक, हरे राम राधे श्याम, जय सिया राम, जय सिया राम। गाल में तो कोई भी कोना। म्हारे गांव में तो नरी चहल पहल रहा करती। ए बेटी। हाँ, हाँ दादी। बेटी, दिखा, मुंह दिखाई तेरा। अशोक? हाँ। अशोक की बहू सै तू? हाँ, हाँ दादी, अशोक की बहू हूँ। अच्छा, अरे, नू सुनी थी, दो छोरियां का ब्याह था? हाँ, मेरे देवर का भी था, सोनू का ब्याह। सोनू, अच्छा, वा बहू भी उरै सै? हाँ, भीतरे है। आ जाओ भीतर। तू अशोक की बहू सै? हाँ। खुश रह बेटी, बणे रहो, भगवान थारी जोड़ी बणाई राखै। दूधी न्हाओ पूती फलो। ना बेटी, मैं भीतर कोन जाऊँ, बस। आ जाओ फिर, वो भीतरे है सोनू वाली बहू भी। कोई ना बेटी, उसनै एक बार बाहर ही बुला ले। बाहर? हाँ। किमे खातिरदारी का मौका तो दो, चाय पाणी, किमे रोटी। मैं फेर गेड़ा मार लूंगी बेटी। तावळी ए, तू एक बार बुला के ल्या जा। इब आवाज मार दूँ, आड़ै बुहारी काढ़ै है। हाँ बेटी। मंजू ए, उरै आ। दादी, एक बात कहूँ आप तै? हाँ बेटी। वो म्हारी ना सासू तै ना बताइयो आप, अक बड्डी बहू गाल में खड़ी थी और थोड़ी ना हमनै बाहर भीतर जाण ना देती, और जब न्यू बेरा लागेगा ना उसके पाछे तै बहू गाल में खड़ी है तो शायद बुरा लाग जा उन्नै। ए दादी है, न्यू बोली, सोनू वाली बहू नै भी बुला। अच्छा दादी, भीतर चाय पाणी पी लिए। या सोनू की बहू सै? हाँ, या मेरे देवर की बहू है। अच्छा, ले लाडो। इनकी क्या जरूरत थी, अब भीतर भी ना आते और गाल में। कोई ना बेटी, क्या करे, दे बेटी। दादी, फिर भीतर तो आ जा। खुश रहो मेरी बेटी, मेरी लाडो, बणी रहो। ठीक सै बेटी। ठीक। चल आ जा, कदे कोई और आ जा फिर बता दियो। सारा सुनसान सा गांव है इनका तो कती ए। ए भगवान, किसी बदनसीब सूं मैं। अपणे पोता पोतियां के, पोत बहुआं के लाड भी ना कर सकती। आली हो रही लिकड़दी है। के करे सै इनका? लाकड़ी तोड़ूं सूं। लाकड़ी तोड़े सै, इनमें छाता है माल माखियां का। माल का छाता? खा जाएंगे। है। दिखाऊं तन्नै छेड़ की नै। मेरा छेड़ के लड़वाओगा? हाँ तो लड़, ईब तू खच्चे दी कौन लड़े आ रे? तो को दिख्या नहीं किते दी, दिखदा भी कोनी रे। लाकड़ी तो तोड़ूंगी, सिलेंडर खाली होण नै हो रह्या सै। तेरे तै थोबड़े नै खा जा रे जी, दिखा रे तन्नै। थोबड़ा नै खा जांदा। तो क्या करूं, ये इतनी लाकड़ी न्यू गिरवा राखी सै। तू भी वा अपणे काकी सै ना, अशोक वाली माँ, उसकी ढाल आंधी हो रही है। आंधी हो रही हूँ, 1500 रुपये लागेंगे सिलेंडर भरवावांगे तो। थोड़ा बहुत मैं चूल्हा पै कर लेंगे काम, लेकिन क्या ना ठीक सै, मैं तो गैस पै कर लूंगी, चाल। अरे ये लड़गी, तेरी माँ रिएक्शन होगी जिद की जागी। तो मन्नै पहले बता देंदा, आड़ै लाग रहा तो मैं नून तो तोड़ लेंदी। तो तोड़ लेंदी। मैं न्यू कहूं थी, के नाम सै, वो देख दोनों भाई बह दिए, अशोक और सोनू। अरे बहू तो ठीक ठाक आ रही है उनकै सूधी, लेकिन वा चाची देखो ना, बाहर कोनी लिकड़न देंदी जमाए भी। तू देख के आई थी, न्यू कह इतनी सुथरी आ रही है। एक बात बता, मैं नी देख के आऊँ तो के बेरा कोन लागै? और भी पड़ोसी बसदे होगे। या बात तो सही है, थारा लुगाइयां का यो टेलीफोन कनेक्शन है ना, यो एक हो सै। के बात है? किस तरह कही तन्नै या बात है? सही कहूँ, अर मैं तो न्यू कहूँ सूं, जो सुथरी आई सै ना, इसतै तो भले चाहे भूंडी आ जाओ, मगर गुणकारी आ जा रे। और किसी का तो बेरा कोनी सै ना, लेकिन चाची तै तो बढ़िया गुण पाओगी। वा दादी बुड्ढी लुगाई, उसकी लाकड़ी चाणियां में जळन हो रही है। अपणी पोत्या की बहू देखण खातर तरसण लाग रही है। अरे तरसण के लाग रही है, मन्नै तो गाम में लिकड़ूं ना, जिद भी न्यू शर्म आवण लाग जा सै कि बत अपणे कुणबे में सै। बेरा है एक बात का सै ना, जिस दिन तै ब्याह होया है ना, उस दिन तै बारणा में चक्कर काटण लाग रही सै, कौण सी बहू का मुंह दीख जे। बतावै थी दादी मन्नै, न्यू बोल्या रे कुण सा छोरे नै कह दे। मखा दादी, ये कुण सिर फोड़वाई करै, जै कुण सा छोरा भी तसल्ली तो कोनी, जै आपकी माँ नै बता देंगा तो वा फिर लाठा लेके आड़ै आ जाएगी। उसका तो बेरा है थूणसी का, बिन बात पर लड़ी जावै है वा। उसने तो उसकी देख दादी कितनी खराब माटी करी है, यो भगवान देखण लाग रहा है, जिसी करी है ना उसी भुगतै भी। वा तो सै, न्यू कहा करें, इसके घर देर सै, अंधेर कोनी। हाँ, इब नू बता सै ना, और भी पड़ोसी कहवै है, नू कहवै है, या तो इसी चंडाल सै, इसनै थोड़ी बहुत भी दया धर्म कोन्या उस बुड्ढी लुगाई पर, नू धक्के मार के काढी सै वा। अरे तो चंडाल के आज की सै, हम ही बालक थे, छोटे से, खेलण चल जांदे नै, जिब घर तै हाथ पकड़ के काढ देंदी वा। उसके उठदी बैठदी के बढ़िया डंडके लाग जां ना टांग्यां पे, तो वा सुधर जाए। कोई असल में तो बड़ा छोटा कहण आया कोनी। ये तो छोरा इसा सै, मैं न्यू सोचूं, जै या मेरी माँ हो नै, तो बढ़िया संभारूं यार मैं इसनै। हाँ, जब हो रहा काबू, मैं भी देखूं और फिर उसनै बढ़िया तरीका तै। एक बात बता, वो चाचा किस तरह रोई जा है, हैं? वो तो बापड़ा बेचारा लुक लुक के आवै है मिलण खातर आपकी माँ तै। लुक लुक कोनी, जिस टाइम में जब बताऊं सै ना बुढ़िया, अंग्रेजां जमाने में, हाँ। अर जितना हमें मजबूर था ना, उसा मजबूर हो रहा सै। हो रहा सै ना, मेरे पै तो देख्या ही कोन जांदा रोंदा, नू आवैगा लुक लुक के अपणी माँ तै मिलण। वा नू तो दादी रोई जावै सै। ठीक सै बात तो, यो देखै सै, अर इसके घर ही सबका लेखा जोखा सै, सबका कर दे पूरा। अर ये माखी छिड़ जाएंगी, चाल आगै नै तू। चल। वो है सै ना, वो दादी बाला है ना, अपणे घर ना रहोगी, ठीक ठाक रखांगे, ठीक सै, वो बढ़िया सेवा पाणी करिए, जै कोई इसी बात पागी ना तो देख लिए फिर तेरा विचार। बाबू, कित जाओ आप? बेटी, रोटी कुत्त्यां नै गेर के आऊँ सूं। कुत्त्यां नै? हाँ। तो तड़के माँ भी गेरण लाग रही थी गाल में कुत्त्यां नै, अर गां तै भी दे दी थी। अर बाबू, तू तो मिर्च भी धर रहा है इनमें, कुत्ते भी मिर्च खाया करें। ए बेटी, इब गेर आऊँ सूं। और के? ठीक है बाबू, जा। तन्नै किमे बात में रोळ नी लागती? कती लागै है मन्नै तो। ज्यादा दिन हो गए ना मन्नै इस घर में आए नै, अर माँ के न्यू न्यू होते के साथ बाबू नौ रोटियां नै घर तै लेके जावै है, अर डेली का काम हो रहा है। बात न्यू भी कोन्या अक बाबू घरां रोटी ना खांता हो, बाहर जाके खावै। रोटी तो उठे देवां नी टेम पे आपां। और के? तो फिर किस खातर ले जाए? के बेरा, ये कुत्ते की रोटी तो कोन थी, साफ कती बढ़िया छालणे में थी ना, कुत्ते की तो पन्नी पुन्नी में घाल के या गोज गाज में घाल के नू ए ले जावें। इनके गाम में रिवाज होगी किमे। न्यू रोटी ले जाने की। उसका है। पूछनी पड़ेगी मन्नै तो तेरे जेठ तै, के रासा। हाँ चाची, कुण कुण आ रही थी सत्संग में? रोशनी भी आ रही थी के? हे, घणी आ रही थी, रोशनी भी आ रही थी। मैं न्यू कहूँ सूं, बेबे मंदिर में ना आवड़ा नहीं थी, बूढ़ी बडेरी भी, बहू भाऊ भी, आजकल बहुआं नै भी सत्संग का चाव हो रहा सै। फिर ढोलकी बजाई तमने? और बजाई, मेरे जा पाछे तो सारी नै बोली, इस बूढ़ी दे दो ढोलकी। हाँ, बेरा ऐसे सत्संग में सोता भी। हाँ। अरे या बात तो मैं भी सोचूं थी, मैं जाया बस डटे कोनी, बजाओगी ढोलकी तो। एक बात और बताऊं के तन्नै? के? आज मैं पोते की बहू देख आई। पोते की बहू देख आई? हाँ। घर आ गई थी? ना, ना, घर ना तो खड़ा जा थी। घर तो छुटवा दिया डाकण नै। मैं उड़ै काम थी बारणा में कै, अर वा बहू खड़ी थी उड़ै, अशोक आली बारणा में। हाँ। पसीना सा सुखावै थी। देखी, आत्मा तिरपित होगी मेरी तो कती। एक बात तो सै सासू जी, धक्के लागे घर तै, फिर तन्नै मोह भी नहीं छोड़ राख्या है। छोड़ दे इस मोह नै, किमे कोन धरया। तेरे सेती कितनी बुरी करी है, उसनै न्यू शर्म कोनी आई। हे ब्याह में तो बुला ले बहू, के सोचेंगी? सावित्री, वक्त बड़ा बलवान होया करे है। मेरे भाग में यही लिख राखी है। अर देख, पड़ी रहण दे उसनै। इसी सुथरी सुथरी बहू दोनों, मन्नै दोनों देखी। हाँ। बुला ली बाहर नै, 500-500 रुपये दी आई मुँह दिखाई के। पर बहुआं नै घणा ए धक्का करया। हाँ। आजा दादी, भीतर आजा। उननै के बेरा, माँ भागण। बताई तो कोनी होगी? ना, ना। और मैं इस घर में क्यूकर आ जाऊंगा, अक मैं थारी दादी सूं। सही कहो। किमे कोनी बोली। जे मान ली बता दियो ना चाची, तो न्यू कहा करैं और ज्यान नै जेवड़े चल ज्यान किन्नू का है। हाँ। कोनी है, उसनै रांधण खाण मचा दिया यार उसका। मेरा सरवण किसा बेटा सै, उसकी आत्मा भतेरी बळै मेरी खातर। उसकी तो कुहाड़ मांगली आ रही है, खोलैगा तो भी कटेगी, बंद करेगा तो भी। इसतै अच्छा वा ए सुथरी ढाळ रह लेगी। बस भगवान परमात्मा आंख्यां के आगै पोते ब्याहे गए, और के चाहिए मन्नै? चाची, एक बात तो सै, सरवण किसा बेटा सै तेरा, फिर बहू भी तेरी सरवण कै घाट कोनी। उसनै भी दो हांडी में पेट करे थे, उसनै भी ये खेल खिला दी। आ माँ, ले। ठीक सै माँ? हाँ, आ गया। अच्छा, बैठ। ठीक सै बेटा, मैं तो आज हाँ, तो माँ तो राजी हो रही है। न्यू कह सै, माँ बहू देख आई, अर मुँह दिखाई घाल आई। बारणा आगै खड़ी थी, माँ तन्नै बता तो नहीं दी सै? न्यू कह सै ना, बताई कोनी। पोत्यां की बहू देख आई ना, बारणा ही बुला ली मन्नै दोनों। अर मेरे पां दाबे दोनों। अच्छा। अर बस खूब सुथरी बहू सै। हे भगवान, ला दो बतो। ले न्यू तो बतावैगी कि न्यू बहू, भाई मन्नै बूढ़ी लुगाई मिली थी, वा न्यू देगी, वा शकल भी बूझ जाएगी। फिर ठीक सै, जाण दे। मैं नाट गई थी, बहू पहले न्यू कहवै थी, दादी, हाँ, भीतर आ जा तू, हाँ, चाय पाणी प्यावांगे, रोटी पाणी खुआवांगे। उननै के बेरा तो। माँ, एक बार चली जा भीतर। बेटा, बावळे सोगे तम, तमनै बेरा कोनी। अरे इब भी तेरी आंख्यां के आंसू कोनी सूखे, तन्नै ज्ञान कोनी किसी बात का। खूब बेरा अपन घटी गड़बड़ी का, रो रो के नाक खोलेगा। देख बेटा, सुख शांति सै नहीं तेरे घर में। और? बस तम सुथरी ढाळ रही जाओ, और मन्नै क्या का दुख कोनी। फिर दूसरी बात तो माँ थारै धोरै सै। हाँ। वा बात तो कोई नहीं भाई, दूर सै थारी आंख्यां तै, थारे हाथ तै तम रोटी खुआ के जाओ सो, हैं? अर दो घड़ी बतला जाओ हो। बाहर बेशक माँ भंडारे लगा दे, अगर माँ बाप की सेवा ना हो ना, हे बेटा, कोई फायदा कोन्या। तू मेरी भतेरी सेवा करै सै, अर आड़ै भतेरी सेवा करै मेरी, सारे खूब ध्यान राखै सैं, तू नू ना करया कर। अर देख, ये तो बावळा, मैं और भी भागवान होगी। हाँ। मेरे पोत्यां की बहू घर में हांडै है। माँ, मैं तेरा जमोड़ा सूं, मन्नै के बेरा कोनी के सेवा अर के कोनी होंदी। समझो हो तम यार, फिर तम आंख्यां में आंसू काढ के नै रोटी देओ नै, थारी माँ कई देर ताईं नू करी जा, बिलाप से करी जागी। रो ना, रो ना, बस। तम राजी राजी खुआ के जाया करो रोटी। ये तो मौजे मौज सै घर में। मन्नै बेरा सै माँ, मैं किसा दुख दिहाड़ां तै तन्नै पाळ्या सूं, पोस्या सूं। कोई बात नहीं बेटा, वो मेरे कर्म थे अर ये इसके कर्म सैं। अरे अकल आवैगी तो आ जाएगी ना, मैं कै साल की रहेगी? सही बात है। और 5-7 साल बैठी सूं, के बेरा, घड़ी का कोनी बेरा। कोनी बेरा, पल का कोनी बेरा। माँ, तेरे खातर रोटी ले आया सूं, सब्जी तो थी कोनी, फिर हरी मिर्च ले आया। कोई बात नहीं बेटा। दही सै, दही घाल दूंगी मैं। कोई नहीं। दही घाल दूंगी। तम इतना वो ना करया करो कि नू समझा करो तम, थारी माँ रुआ के चले जाओ, तम आओ सीधे। मैं थोड़ी आपे खा लूंगी, दही मैं चूर के खा लूंगी, रो ना, रो ना। मैं घाल दूं पाछे, दही में खा लियो चूर के, रो ना तम। बावळा हो गया बेटा। अरे माँ मरी थोड़ी सै, तेरी जीवै सै। माँ, घर में खीर बणा, हलवा बणा, मेरी माँ नहीं जाएगी रोटी खाए माँ। कोई बात नहीं, मेरा हलवा कोनी नसीब में, हैं? नू सोच ले। रोण की के बात है? रो ना बेटा। माँ, आप और दस मैं चलना दोनों। ना, मैं किसी बात करना गया सै। तन्नै बेटे ब्याहे सैं, बहुआं का हाथ की रोटी खाइए गरम गरम, थोड़ी बहुत सेवा करवाइए बावळा। अर देख बेटा, काचा जी ना कर, बीमार हो जाएगा। और के? माँ, जाओ, भैंसां नै पाणी पियाणा, नहीं तो रांड खड़ा करेगी। हाँ, जा, मैं खा लूंगी। जा। खा ली माँ रोटियां। खा लूंगी। सांझ नै फिर आऊंगा लेके रोटी। अच्छा, खा लूंगी। रोया ना करो तम। बेबस सै यो। के करे है, देख। छोरा का की हाल बना रख्या, आंसू कोनी सूखण देंदी। किसनै माँ भूंडी लागै सै। किसी लाल हो रही आंख है। रो रो के सी, आओ जिते फूट फूट रोवै। मेरा ही पेट पड़ना जैसे कानी देख के। सुन, मैं एक बार बैंक ताईं जाके आऊँ हूँ, और ना आऊँ ना इतना मतलब इतना प्रेस कर दिए तू। बैंक में तै के ल्यावै है? पीसे कढ़ा के ले आऊँ हूँ। ले, 500 रुपये तो मेरे धोरै भी हैं, काम चलदा हो तो। तू 500 रुपये कित तै ले आई? अरे, मैं ना वो गली में खड़ी थी और एक बूढ़ी ही दादी आई, नरी प्यार तै तो आशीर्वाद दिया है। फिर मंजू भी बुलाई, नरी मंजू ने भी बुला, उसने भी आशीर्वाद दूंगी। अर हमने तो नरी कही उसतै, दादी चाल भीतर आ जा, भीतर आ जा। न्यू बोली, ना बेटी, भीतर कोन्या आंती। हैं, और दोनों दी 500-500 रुपये दे के गई, मुंह दिखाई गई। ठीक सै, घाल ले, तेरे मुंह दिखाई गए हैं। अर बरतिए मतना इन रुपया ने, ठीक सै। न्यू कहा, मुंह दिखाई बरत्या नहीं करया करें हैं, अर मैं पीसे मैं कढ़ाए ल्याऊँ, और भी चाहिए। अच्छा। हाँ। बरत्या क्यों ना करें पर? अरे टूम छल्ली बनवा लिया करें। हाँ, बाकी इस दादी का मैं वो भगवान का आशीर्वाद समझ कर रख लिया। बस न्यू सोच ले कि भगवान ही है। आप जाणो थे क्यों ना? ना, मैं कोन जाणता ना परिवार में किते और, मैं तन्ने भी राम आड़ रहे। हाँ, तो गाम राम में होगी कोई दादी, वो मतलब उम्र पूरी हो रही थी। हाँ, तो बाकी एक चीज और पूछनी थी। के? बाबू ना रोज घर तै तड़के सांझ रोटी लेके जावे है, अर मन्ने इसा महसूस होवे है जणु चोरी छिपे तै रोटी लेके जावे है। अर जब आज देख्या अर पूछी तो न्यू बोला, बेटी मैं कुत्ते खातर लेके जाऊँ हूँ। हाँ, तो फिर के बात होगी? तो रोटी कुत्त्यां खातर ही ले जाता होगा, क्यों हांडण फिरण जाने? जिद उठे गली गली मिल ज्या, आर बार मिल ज्या कुत्त्यां, न्यू धर आया करे है कुत्त्यां रोटी गेंड दी। वो तो ठीक सै, पर न्यू मिर्च दाब के ने? मैं न्यू रहण दे ने, ये ढके ढकाए ढोल हैं, ढके रहण दे। इसका मतलब सही में दाल में कुछ काला है ना? कौन से ढोला की बात कर रहा है? अरे इब तो हम भी इस परिवार का हिस्सा हाँ, तो हमने भी बेरा होना चाहिए के हो रहा है, के ना हो रहा है। ठीक सै, उघाड़ो उन ढोला ने। सही कह है, वो तो उघाड़ना में फायदा है, कितने दिन तक भी रही बात, कदे न कदे तो आगे आवेगी। हाँ तो दबानी तो चाहिए कोनी थी, ब्याह तै पहले खोलनी चाहिए थी, कोई सी बात है तो। और चल ना खोली तो ये बता मेरे तै बात की है। भागवान, ब्याह तै पहले मन्ने कोन बेरा था ने, आई ध्यान, वो रोटी जा है ने, कुत्त्यां खातर कोन जानती उड़े। तो? ये 500 रुपये दे गई ना वो बूढ़ी। हाँ। वा अपनी सगी दादी है। म्हारी दादी सै वा? हाँ, हर। तो वा है कित? घर में तो कोनी रहती वा। ताऊ करे वा। पर क्यों? तन्ने बेरा कोनी, माँ का स्वभाव किसा है। माँ तो बहुत अच्छी है, हमने घर तै बाहर भी ना जाण देती, सारी बेटी बेटी करे जा है। अक बेटी बाहर का काम तो मैं आपे कर लूंगी, तुम घर का संगवा ल्यो। हम तो न्यू कहा थे, म्हारी सासू बरगी सासू तो सबने मिलनी चाहिए। नहीं मिलनी चाहिए। हाई ध्यान, जिद हम छोटे छोटे थे ना, 6-6, 7-7 साल के, जिद हॉस्टल में छोड़े थे, ठीक है, हम ओड कोड होके उड़ै आए। हाँ, कदे माँ का, बाबू का, दादी का प्यार ना मिला हमने। और जिद आए, तो हमने देखा कि दादी घर तै काढ राखी थी। तो तुमने कोशिश भी ना करी दादी ने उल्टे घरां ल्याण की? बहुत कोशिश करी, फिर दादी नाट गई, बोली, भाई, मैं उड़ै ना जाऊँ उस घर में। तो बस दादी का अन्न पाणी तो आड़े तै जावे है, बाबू लको लको के ले जावे है। अच्छा, मतलब सिर्फ माँ ने कोनी बेरा इस बात का कि दादी खातर रोटी इस घर में तै जावे। हाँ। तो फिर रोटी कुत्ते खातर नहीं, दादी खातर जावे। इब देख ले, इब इस घर में तो के पकवान बनने लग रहे हैं, अर दादी किसी रोटी खाण लग रही है। देख लिया मन्ने, और सब किमे समझ में भी आ गया। कोई ना, इब तो मेरे ऊपर छोड़ दे, सब किमे ठीक हो जाएगा। पागल, तू इसा के कर लेगी? जिद बाबू इतने साल में कोनी सुलझा सक्या, तो के करेगी तू? रहण दिए, मैं न्यू कहूँ कोई ऐसा काम ना करिए। भरोसा रखो आप मेरे पे, और जाओ, जो सा काम करते जाओ थे ना, वो करो, जाओ। देखिए कदे तू। अच्छा, तो इस सासू के दो दो चेहरे हैं, भीतर में किम्मे और बाहर किम्मे। आंगली तो टेढ़ी करनी पड़ेगी। हाय बेटी, देखिए, धोए धाए बर्तन के भुंडे होण लाग रे, मोरी के आगे पड़े। न्यू कर, पहले तो इन बर्तन अंदर दे ठाके, और फिर इतनी कड़क सी चाय बना दे, जो मेरे सिर में आराम हो जाए। इतना भुंडा भड़कै सै, बस पूछे मत। सिर तो मेरा भी भड़कै है, और ये बर्तन तन्ने दिख गए आड़े धरे, तू भी धर सकै, कढ़ रहे हैं तेरे। बुड्ढी तू ना ठेरी, तू ना हारी, ना बीमारी ना, वो बार बार ऑर्डर देण लाग रही म्हारे तै। मंजू, नू किस तरह बोली बेटी? के हो गया? किमे हो तो ना गया? कुछ ना हो रहा मेरे, और ठीक सुणन लाग रही है तू। बहुत दिन हो लिए थे आंख मिच रही थी मेरी, पर ईब मेरी आंख खुल गई है। मेरे पै ऑर्डर जमाण की कोई जरूरत नहीं है। ईब आंख क्यां तै खुल गई बेटी? मन्ने तो तेरे तै किमे कही भी कोनी, बेटी बेटी कर। कह के दिखा, टांग पर टांग धर के बीच में तन्ने पाट दियो तो तन्ने। मंजू, तेरी सासू हूँ मैं, और तू मेरी एक बहू है बेटी। हाँ, बहू हूँ ना, तो बहू वाली मैं दिखाऊंगी तन्ने इब। बहू वाली दिखाओगी? तो बहू नू थोड़ी बोल्या करै सासुआं के स्यामी। अच्छा, और क्यूकर बोल्या करै बहू? बताइए मन्ने। देख बेटी, मेरे आगे ना आओ, मन्ने लागै डर। देख, मैं इतनी ऊंची आवाज डर लागै है ना, तो मेरे आगे मत आया कर, ठीक सै? अर ना मेरे तै बोल्या कर, मन्ने तू एक धेला फुट्टी आंख भी ना सुहांदी। फुट्टी आंख ना सुहांदी। मंजू। आ, छोड़। तो बेटी, मेरा इतना तो हक सै ना, मैं काम तो बताऊंगी मेरी बहू ने। क्यां का हक? पहले भी तो बताया करदी लाडो। तो पहले मन्ने बेरा कोन्या था ना, अरे मन्ने सारा बेरा पट गया। तो सासू माँ अपनी इज्जत रखवाते होए यो काम सारा तू करया कर, म्हारे ती कहने की कोई जरूरत नहीं सै। कोई बेटी, ऊंची आवाज में बात ना कर बेटी। क्यां तै, शर्म आवे तन्ने? ना, इसी कोई बात इस घर में पहले के ऊंची आवाज में बात होई सै कदे, जो तन्ने शर्म आवेगी? सोचा मत ना, तेरी सारियां ने जाणू हूँ मैं, जिनसे तन्ने चलत्तर खेल राखे सै। ना बेटी। अरे, मेरी बात का तो ना बेरा पट गया सै। मन्ने तो ये घर तै बाहर भी कोनी काढी। किस तरह बेरा पट सकै है? ना, ना, अनीता, दब जाओगी तो सारा भेद खुल जाएगा। दबू कोनी। मंजू है, मंजू। राम राम भाई सतीश। राम राम, सुणा, के हाल चाल है? बस बढ़िया है एकदम, तेरी बता। कड़े घुमाई हो रही है? कित घुमाई हो थी? सरपंच के गया था, चूल्हा टैक्स की पर्ची कटवा के आया हूँ। पर्चियां टेम? कोई टेम कोनी के इसका? अरे, 12 महीना कटे है, कद्दे कटवा लो चाहे। अच्छा। फिर कटवानी जरूरी है। ना, ठीक सै ले वो तो। अच्छा, वो ताई का के ज्ञान सै? सही है जम्मा, ठीक ठाक। ठीक सै के? चने वर्गी है भाई। वो संभाले सै के खिन्नू? खिन्नू? दोनों टाइम आवे है। अरे, इब तो बहू भी आ री सै, बहू ने बेरा कोनी पाट्या इसकी इस बात का। चर्चा कर दे रिश्ते सी, वा सासू बन गई वे। सतीश, आप ही चर्चा कर दे, अच्छे कोनी लागां। हाँ। अपने आप पे बेरा पाट जाएगा। बस समय सै वो अपना आप बदल जा सै। वो दादा साला ठेकरा सै, वो तन्ने बेरा है सै, वो तो हाँ, बण्या करे वो तो। ईब उसके आगे आवेगी। आवनी पड़ेगी। और ईब उसने न्यू बेरा पाटेगा कि सासू के चीज हो। बिल्कुल। हैं? वो कही है ना, जैसी करनी वैसी भरनी। बिल्कुल। भरनी पड़ेगी या करी है वा। ये प्रकृति का नियम सै, जिसा देओ सो उसा ही मिलेगा। आप ही गाल दें तो गाल मिलेंगे। सही बात। और राम राम करांगे तो अगला राम राम करेगा। तीन बे बोलेगा राम तीन बे। ये तो बात तो करेड़ा तो भुगतना पड़ेगा। खिन्नू का दोष कोनी इसमें। कोनी, वा बढ़िया सै ना, वा एक खुराड़ी है, उससे न पंजे कोनी लगण दिए। अरे ठीक सै भाई, बस तो गया, ये बहू आएगी, वो अपना आप संभाल लेगी। अरे फिर तेरे तो याद है, मेरी माँ कोढ़ ने छोड़ के मरी थी। अरे इस चाची ने पाल पोस के ओड़ जोड़ करया था। इसे ने ब्याह था। जिस बहू के सासू नहीं हो ना, वा रोंदी हांडे, देख मेरे सासू कोनी। और जिन बहुआं के सासू ससुरे सै ना, वे ठोकर मारे हैं। ठीक कहण लग रहा है भाई, बड्डा बूढ़ा की कदर कोनी। क्यों, आजकल है ना, सोच बदल गई। या ही तो बात सै, संस्कार न्यू कोनी रहे टाबरां में। पहले तो बूढ़ा बूढ़ी धोरे बैठ जांदे छोटे छोटे टाबर, हैं, और उनने संस्कार दिया करदी बड़े होण तक। अरे एकलापण सै, कुण सै, ना दादा ना दादी, कुण सिखावे टाबरां ने? अर वो तो तेरा भला माणस हूँ, अगर उसकी सेवा करण ला रहा है, तीरथ सै वो। अरे ना ना, किसा भला मानना है भाई, मैं तो उसका ऋणी हूँ और वो ऋण तारण लग रहा हूँ। जो इस जन्म में उतर जा ना, तो भी मैं शुक्रगुजार हूँ। ना, सही सै ले, मैं भी जाके आऊँ एक बार सरपंच धोरे, वो परली गाल सै ना, उसमें वो ब्लॉक लाग रही, वो किते किते खड्डे से हो गए, बैठ गई नीचे, जिस तरह या हो रही। तू मका करवा दे यार इसने, अर एक लाइन सी बिछवावे, पानी कोनी आवे। भाई, उस गली में है ना, लोडिंग गाड़ी आवे है। हाँ। ठीक है, आजकल इनका आगड़ा तो सै कोनी, कितना को वजन घाल के चालना। नलक्यां में पानी कोनी आवे, एको घर में दो दो नलके लाग रहे हैं, पानी कोनी आवन दिया आगे ने। पानी कित आवैगा, एक को टंकी में तीन तीन नलके चल रहे हैं, पानी आगे जांदा तो कोनी। चलो जा आऊं, वो फिर लिकड़ जाएगा, इब तो घर ही है। ठीक है सतीश। चलो, अच्छा भाई, राम राम। राम राम, राम राम। तू के भली लुगाई सै, तन्ने भी किमी कही होगी, जिब्बे बहू ने जवाब दिया होगा उल्टा। ना, बहू इसी सुथरी आ रही सै, समझदार आ रही सै, उल्टा कोनी बोलै वो। मन्ने किमे ना कही, सिर्फ कासणां की कही थी, के चाह की कही थी, सिर पर आई मेरे, चोटी में बुड़का भरण ने। तो तू रोटी खागी, मैं रोटी खाऊंगा, आप ही तो साफ बर्तन मिलेंगे, हैं? चौधर के फार्म भरने जरूरी हो सके, आप ठा लेंगी। आज तो पहली कोनी बोली थी, मन्ने तो अचंभा आ रहा है। अक इब के आ गया इनके पैर तले, खड़्या जवाब दे हैं जमा। तो इसमें तो मैं के कर सकूं शाइन, न्यू बता। मन्ने कदे भी तेरे आगे ऊंची आवाज में बात करी हो, ना मैं तन्ने बोलण दिया, पर बहू आगे तो मैं बोलूं ही के था। मैं चाहे किमे भी कह दिया करदी, पलट के जवाब कोनी दिया करदी। और आज साइड सुणा दी मेरे ते ही। बस खड़ी होके सुणन सुणन की बणी रहगी मैं, बोलण तो दिए कोनी उसने। मन्ने भी तो स्याणी तेरे आगे सारी उम्र काट दी, मैं कदे उल्टा बोल्या और तन्ने बोलण दिया, और आज बहुआं ने कह दी तेरा दुख हो है। अरे दुख तो मेरे भी हो सै, हैं? तन्ने मुट्ठी भींच ली, सांस बंद हो गया, तन्ने खोल दी तो मन्ने सांस आ गया। क्या हो गया माँ? के बतलाओ? किमे कोनी बतलांदी भाई। हाँ, ठीक करया तू आ गया, तेरे तै ही बात करनी थी मन्ने। मेरे तै? हाँ, तेरे तै है। भाई, आज मंजू इतनी खरी खरी बोली है मन्ने। किस तरह बोली है भाई? ठीक बोली, इन्ने लखणा जोगी है तू। हैं? और के? मैं ते, मन्ने के कर दिया? बोल ना तू, क्यों कोनी बोलता? तो के बोलूं? बोलण जोगा किमे सूं? क्यां तै कोनी तू बोलण जोगा? हैं? कुकर बोल दूंगा, बता दे। भाई, तेरी माँ सूं। तन्ने तेरी चलाई सै और मन्ने नू कह सै तू बोल ले। मन्ने के चला दी? हक की बात तो करी है मन्ने। हाँ, तो वे भी हक की करे है माँ। छोरा। इब वे जिस तरह राखन उस तरह इस घर में रहना तो रह ले, और नहीं अपना बोरी बिस्तरे बांध और चाल किते। चाल किते सोनू? हाँ। के बोलण लाग रहा बेटा? सही बोलण लाग रहा हूँ। नू किस तरह बोल गया तू मन्ने? हैं? बोल इब। शर्म कोनी आंदी? ब्याह दिया, थ्या दिया, जवान छोरा सै, बालक कोन्या, हाथ ठावै इस पे। देख ले बाबू। हैं? मेरे स्यामी कोई ना बोल सकता। वो तो शुक्र है, छोरा सै, इसकी जगह वो बहू और ना, और थापड़ मार दे, तेरे उल्टा लाग जा री इबने। यो टाइम भी आओगा बाबू, घणे दिन कोनी लागे, बहुत तावड़ा होगा। समझा दियो उस बहू ने। क्यां खातर समझा दिए, मन्ने ना कहेगी। समझाए दिए, समझाए दिए। तो आपकी गलती कोनी मानने। मन्ने के गलती करा के, नू तो बता दे। मन्ने तेरे तै एक बार कह ली, 20 बार कह ली। उनके हिसाब तै रहना है तो इस घर में रह। हाँ, दुख हो गया भाई, घणा हो गया, बहू ने किमे कह दी तो। तो कह ना सोनू ने। के कहूँ मैं? मन्ने नू किस तरह बोल सका है यो? बता, मैं तन्ने कहा करता, कदे मेरी सुनी, के कहा करदी? जे उड़ै घाल ल्यूंगी, जहर खा के मर जाएंगी, सारा कुणबा ने भीतर पिसवा दूंगी। बाबू, इस तरह ही मरया करे के? मारया करे। भाई, माती ने मारे रख्या सूं, मैं के जीऊं सूं। बस ठीक सै भाई। शुरू तै ही लग थप्पड़े मारना सीख्या है, और किमे सीख्या सै? आप तै बड़ा के समझना। बस समझाए दिए। तेरे तै समझदार सै कोई, हम किसने समझा दिया? तैं समझा दिए। भूल गई उन बातां ने, नू कहा करे, जिसे कर्म करेगा ना आदमी, उसाए फल मिल्या करे। समझ भी गई कि मैं जड़ कर बोलूँ हूँ। हाँ। आप तन्ने तेरी चालण में तन्ने कसर कोनी छोड़ी तन्ने, हैं? और नू कोनी पुकार तै घास झड़ै सै, तन्ने वो काम करया है। रो तो मैं भी पड़ूं। तेरे धोरे बैठा बैठा और बात बोल गया मन्ने। मन्ने शर्म ना आई, मन्ने इतनी बड़ी बेइज्जती हो रही मेरी। हाँ, सोनू इतनी बड़ी बात बोल गया मेरे। पर तन्ने तेरी बेइज्जती देखी के? अरे मैं चाहे पांच आदमी में बैठा हूँ, तू ओड़ तै मेरा गला पकड़ के ले आई सै। हैं? तन्ने भैया तै मैं बोलण दिया ना। अरे जीवंदे जी, मेरी आँखां के स्यामी तन्ने मेरी माँ के धक्के मार दिए। हैं? के बीतै सै उस बूढ़ी लुगाई पर, नू बता। स्वर्ग नरक आड़े सै, और सबका हिसाब आड़े होगा, नू ना सोचिए, ऊपर जाके होगा। आंसू ना बहावे, कोई फायदा कोन्या। तेरे जितने आच्छे दिन थे ना, वो सारे गए, उल्टी गिनती शुरू होगी सै तेरी, नू समझ ले। हाँ। मेरी? हाँ, तेरे। और तेरे गेली गेली मैं भी पीसूंगा। मन्ने बेरा सै, तेरे धक्के लागे मेरे भी लागेंगे। तन्ने रोटी नहीं मिली तो मन्ने भी नहीं मिलेंगी। द्रौपदी का चीर हरण होया था। अरे टीवी में तो देख्या होगा, देखण तो कोनी गए। पांच चार आदमी थे जिनकी चाल थी, उन्हें चलाई कोन्या। हैं? कृपाचार्य, गुरु द्रोणाचार्य, भीष्म पितामह। भीष्म पितामह कह दे ना, तो वाह होनी थी। और आखिर में भीष्म पितामह के होया? तीरां पै सोया था। देख ले, इब के सोचा सै? रोई जा बेशक, मैं भी भतेरा रोया सूं, अर मेरी माँ भी भतेरी रोवै सै। अरे कम तै कम सत्यानाशण पापण डाकण, अरे दो छोरे तन्ने जामे, दोनों छोरा ब्याह होया, हैं? गाम जीम गया। और ये मेरी माँ किस करै सै? पड़ोसी का, मैं ताऊ का छोरा का, हैं? सब्जी घाल के ले जा था पॉलीथीन में, के घाली थी? दो ए पूरी घाली होंगी, तन्ने वो भी खोस ली। मन्ने बहाना मारया था कि मैं प्रकाश के दे के आऊँ सूं, मैं मेरी माँ के धोरे दे के आऊँ रोटी। वो कम तै कम मेरी माँ की आत्मा सुखड़ी हो जा रे। मेरा पोता आ गया था, वो भी तन्नै हाथ में तै खोसी। हैं? अरे हम पेट भर के ना हम सोए, और मेरी माँ उस रात नै भूखी सोई। तीरथ कौन है? भगवान कौन सै? मेरी माँ ए सै। फिर तन्नै उस तीरथ कै ठोकर मार दी। जा, बनवा ले खीर चूरमा बहू आपै। हैं, चला ले, तेरा हुक्म है, खूब चालै है तेरी, चौधर सै। पकड़ ले गला बहुआं का, मेरा पकड़ै थी नू। अगर तन्नै कोन्या सुधार है, के मेरे गेली होगा, के कोन्या। अहंकार इतना भरया, समझ में ना आंदी। ठीक सै, तेरे गेली जिसी इस तै भी बुरी बणै, मैं तो न्यू सोचूं हूँ। तू भी घर तै लिकड़ै, मेरी माँ नै तो मैं रोटी दे आऊँ सूं कम तै कम, तन्नै कोई रोटी देणी भी नहीं मिलै। चल लिकड़, ये बुड्ढे के कान भर के के देखना चाहती? बेटी। पकड़ तेरा का, चल। देखिए ना। आज के करा है? क्या तै? चोट लाग जाएगी। तन्नै दिखता कोनी के करा? हाँ? डोंडरे नी। बता दी है। कई दिन पहले और किसी के भी लागी थी चोट? लागण दे मेरे। खड़ी हो ले के माँ के हटावां। ड्रामेबाज किते की। नू करे। मुंबई लेके जा, मुंबई। काम में लगाई ना। ना बेटी। हाँ, ना बेटी रे, ना बेटी। देखिए ना। पकड़ इसनै, और चलता बण उरै तै। बेटा, यो दिन दिखाण खातर ओड़ जोड़ करे थे के? पढ़ाए, लिखाए, खूब खुआया, खूब पैसे दिए। ये बुढ़ापा में धक्के मारोगे के? कित जावांगे हम, नू बता बेटा, कित जावांगे? जाण की जगह तो मैं बता दूंगी बाबू, बतेरे कुएं झरे हैं, हैं? रेल की पटड़ी भी है, कट जाओ किते जाके नै। हटे। ये ना। डोंडरे ना करे, बोहड़ के कहूँ मैं, हाथापाई करण पे मजबूर मत करे, आराम तै चले जाओ, ढूंढ छोड़ के ना। बेटी। हाथ ना ला। बेटी, खबर ना। ए बेटी, हाथ जोड़ा। थारी या सोच थी ना, ब्याह पाछे तो घर बहुआं का हो जा है। माँ बाप की तो कदर रहनी ही नहीं चाहिए फिर। अरे बतेरे वृद्धाश्रम खुल रहे थारे बरग्यां खातर, जाओ अपना। अरे बतेरे बुड्ढे पड़े पाओगे थारे बरगे, उड़े यारी लाइयो जाके नै। तो फिर ये सलाह थम क्यों देने लग रहे हो? आप टोह लेंगे जगह तो। अरे पूछेगा तेरा बाप, कड़ै जावां इस बुढ़ापे में, तो क्या तो बतावां, हाँ। इस उम्र में बेटी काम कोन्या बणे बेटी, इस उम्र में किसका टुकड़ा खावां? बाबू, इस उम्र में तो कोई और मेरे पैरां गंगा कोनी बहती। बेटी, बेटी, एक बार इतनी दुरुक्ति ना करे। के के रहूंगा हम? बेइज्जती हो जाएगी, मुंह दिखाण के लायक ना रहूंगी मैं। एक एक बार, अरे ना बेटी, एक एक बार, के कहेगा बेटी राम गाम, बेइज्जती हो जाएगी। ना, ना, बेइज्जती कोना होवे। अर गाम राम वाली सुन ले, गाम राम नू कहोगा, अक बहुत बढ़िया करया बहुआं नै, जिसी करणी, उसी भरणी। कुछ टाइम पाछे नै जाके नै देख, तेरी इस जगह पे तन्नै कोई और भी खड़ा दिखेगा। तेरै समझ में आओगी कि तेरी गेल्यां आज ये दिन आए क्यों। आई बात समझ में? चल दे ले आड़े तै, क्यां की बाट देखो इब? ले, चल बाबू। पिस गया हुआ ना चना के गेली कौन भी। आया बाबू समझ में? बेटा। ले जा बाबू फिर। बेटी, माफ कर दे। बेटा, ना। पकड़ रहा है। चल ले, चल। माफी मांग ले, चल ले आड़े तै। ना, ना। खड़ी हो ले, पसरे मत लिया। आड़े रे। चल। ना बेटी। मैं नू कहूँ, खड़ी हो ले, डोंडरे मत करे। खड़ी हो। ना, ना बेटी। बेटा, हाथ जोड़ा। मत जाइए, कौन का मना? ए बेटी, हाथ जोड़ूं सूं। हाथ ना जोड़ो तुम्हारा आगे। उठ ले, उठ ले। हाथ पानी घेरा जा। बेटा, एक बार। उठ। याद आवा है या जगह? हाँ? आवा है? देख, तन्ने मेरी माँ की गठड़ी बगा के मारी थी, मेरी माँ के धक्के मारे थे। हाँ? आज वो दिन आ गया ना, जिब्बे तो कहा रहे, भगवान के दरबार में अंधेरा कोन्या, देर बेशक हो। आज अपने लागे ना, हाँ? अर तेरे तो धक्के लागे लागे, तन्ने मेरे भी मरवा दिए। जिब्बे तो कहा करे, जिसा बोगा, उसा ए काटेगा इंसान। और उस दिन तेरे पां ठा ल्यूं ना, मैं ठीक हो जा। आज यो दिन ना देखना पड़े रे मन्ने। हाँ? मन्ने शर्म शर्म में बस घर बस गया। आज घर बस्या कोन्या, आज घर उजड़्या सूं। मेरी माँ तो बेघर होई, आप भी दोनों बेघर हो गए। न्यू तो ठीक होया अपणे के लिए, गलत कोनी होया। मेरी माँ नै तो ठिकाणा मिल भी गया था, स्याणे आप्पे ठिकाणा किते नहीं मिलेगा। अरे, खिन्नू, कड़ै गठड़ी ठा लिया? हैं? भाई, किस मुंह तै बतावां सतीश? के हो गया? शर्म आवै बतांदी आणी। हैं? बताण जोगे सां ए कोनी भाई। तन्नै के बेरा कोन्या। अच्छा, यो आज छोरे नै, बहुआं नै। हैं? खेल खेल दिया प्रकृति नै, हाँ, वो मालिक नै। दिया बस मालिक नै। हैं? और ब्याज लगा के खेल दिया। ब्याज तो देणा पड़ेगा, देख सीधी बात सै। आज भी मौका सै थारे धोरै। पां पकड़ लियो जाके नै। अरे वा बूढ़ी लुगाई, अरे इतने दुख भोगे उसनै, ओड कोड करया तू, हैं? अरे ये दिन दिखाए तन्नै, इसके कहणे तै। ठीक है भाई, मन्नै इस रांड के कहणे पै ना मन्नै। फिर? मेरी माँ की कोई कदर कोनी करी। तो आज कदर कर मैं तो मेरी माँ तै मिलण भी कोनी दिया इसनै। सही कर दिया। बोले, मैं फांसी घाल के मर जांगी। हाँ। सल्फास की गोली खा के मर जांगी। मर जाई बे। मैं सारा कुणबा जेळ में गिरवा दूंगी। होया दुख है? हैं? बहू भी सासू बण्या करै सै, भूल गई इस बात नै? आज बेरा लगा। बनी ना? आज मेरा खुद म्ह इज्जत, मन्नै न्यू बेरा पाट्या। जो मन्नै मेरी सासू घर तै काढी थी, उसके दिल पै भी के बीती थी। मांग ले माफी, वा फिर भी माफ कर देगी, माँ सै। ले चल जा। हाँ। आज किस मुंह तै चालेगी, न्यू बता, किस मुंह तै चालेगी? तन्नै उसके धोरै मैं चालण जोगा छोड़्या तो कोनी तन्नै। पां पकड़वा ले, मन्नै ले चल। ले जा। ले, हैं? चल। ले चल। और वा बख्श देगी, माँ सै फिर भी। बस, आड़ै गाल में भूंडी लागै। अर कोई देखेगा तो न्यू कहेगा, रोवै भी सही बे। चाल। रोण जोगी भी सै के? माँ का दिल जिसा किसा कोनी का दिल। वा बख्श देगी। हाँ। माँ माफ कर देगी, माँ तो माँ हो है। अपणे धोरै स्याणी कोई रास्ता कोनी। ले जा। रोवै सही बे। कर्मा नै। ये फिर। हाँ बेटा। देख, तेरे आए पाछै है ना, इस घर में दिन दुगनी रात चौगनी उन्नति होगी। और मेरा एक जी करै है, सामन लाग गया, मैं कावड़ ल्याऊँ। और हरिद्वार तै जो कावड़ में जल आवैगा ना, उस जल तै मैं तन्नै नुहाऊंगा। अरे बेटा, किसी बावली बात करै सै मेरा लाडला। देख, बहुत अच्छी बात सै, कावड़ लिया, भजन कीर्तन करांगे हम खूब सासू बहू, हैं। अर रही बात भाई, फिर पाछै भंडारा लगा देंगे जिस दिन कावड़ लेके आवैगा तू। अर गंगा जल तै नुहाण आली तो बात या सै भाई, भोळा कै चढ़ा आवांगे। माँ, मेरा भगवान तू ही है, तू ही भोळा और तू ही पार्वती। चाची, ठीक कह थारा बेटा, नाक ना मारो। देख थारे आए पाछै कितने काम सौळे हो गए। यो भी लाग गया थारा पोता भी नौकरी, हैं। और म्हारा भी देख, पहले दवाई चाली जांदी, कदे मेरी, कदे थारे बेटे की, दवाई छूट गई। मैं कहूँ, भगवान उतरे है म्हारी ओड़ का तम। ए बेटी, जिसका नसीब म्ह हो ना, वो तो बेरा ना के पा ज्या सै। अर अनुग्रह ना अपणा सब किमे खो दे सै। माँ, माफ कर दे। माँ? कुण माँ? माँ, माफ कर दे। बावली होगी के? किसकी माँ? और किसनै माँ कहण लाग रही है? किसका हाथ लाओ सिद्धांत के? ना। सिद्धांत सै तो। सिद्धांत कोनी। ए, बांस आया करती इसमें। खड़ी हो। अर चौचले करण की जरूरत कोनी। याद कर पहलड़े दिन। थारे घर नै ले जाए। चल, खड़े कर। खड़ी हो। ठीक है। ना कोनी, खड़ी हो अड़ै तै। मैं मेरी माँ नै लेके जाऊँ। किसकी माँ सै या? खड़ी हो। माँ है। ये तू हटे ना, खड़ी माँ आली। खड़ी हो। इब भी कोई नया ड्रामा हाँ। अरे भाई, इब का तो माँ चली गई तो मारे घर गया मन्नै। हाँ, कित्ते कोनी जाणा, आड़ै रहणा है तन्नै। मैं कोनी जाऊँ बेटा। ये के मांगे है? बोलण जोगा तो कोनी छोड़्या मैं। मैं मेरी माँ नै किस मुंह तै कह दियूं, मैं उस घर में चाल तू। अच्छा, लेण आई। अरे क्या साल हो गए मेरी माँ नै उस घर में पां टेके। मैं को माँ नै ले जा। बेटी, आड़ै फाफड़ा करण की जरूरत कोनी, थारे घर नै चली जा राजी खुशी। कोनी करती, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। आए नीता, के कहूँ थी मैं उस दिन? याद सै तेरै? ना, डट। के गलती होगी बेबे? तू तो पर्वत तै भी बड्डी थी, बाहर थी, आसमान तै बात करया करदी, तन्नै तो बड्डे बुजुर्गां में नफरत आया करदी, मेरे थूक में तन्नै बांस आया करदी, मेरे गाभ्यां में डाटे मार के चाल्या करदी। आज ये आंसू अर पत्थर का। ए माए। माफ कर दे अपनी बेटी ने। हमने इसके थूक में इतर वर्गी खुशबू आवे है, बदबू कोनी आंदी। बेटी। दादी, कोई बात ना, भूल अपने आप ही होया करे। अरे यो भूल का थप्पड़ इनका लाग गया, हैं? इनका समझ में आ रही है, माफ कर दे। नु कह रहा, जब खुद की गेला बीते ना, जब खुद इसके बहू छोरे ने इसकी गेला यो काम करया, जब समझ में आई इसके। अरे माँ, अच्छा। हमने भी तेरा अक्कल लगाण खातर धक्के मारे थे। म्हारे तो बहुत बाद में नु समझ में आई, अक तू हमने घरां क्यों राखे है, घर तै बाहर क्यों ना जाण देती? तेरा यो डर था ना, कदे हमने सच्चाई का बेरा लाग जा। लाग लिया इस सच्चाई का तो बेरा बहुत टाइम पहले, जब म्हारे रंग बदले ना, जब बस सच्चाई का बेरा लाग लिया था। माँ, ये डाकण ने माफ कर दे। तू माँ है, जगदम्बा, तू जगत जननी है माँ। खड़े हो बेटा, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। बाबू। खड़े हो लियो। बस बाबू, खड़े हो, खड़े हो, खड़े हो बाबू, खड़े हो। कसूर तेरा कोन था। कर दे जी भूतनी ने माफ, माँ, डाकण ने माफ, राक्षसनी ने। कोई ना बेटा, बेटा, क्या करे, तड़के का भूल्योड़ा सांझ नै ना आ जा ना, तो उसने भूल्योड़ा ना कह्या करें। अर के बेरा इन्ने सतबुद्धि आ गई हो। चाची, ये भी सोच लिए, तेरे तै बढ़ के हमने और कोई खुशी कोनी चाहिए। जितना तू खुश है ना, उसी तरह हम खुश हाँ। तू उन्हें माफ करेगी, आगे भेजेगी, वो तेरा काम है। बस माँ, एक बात और बता दे, वो घर तेरा है मेरी दादी का? ना बेटा, माँ का घर है वो, मेरा किमे कोनी। अर माँ का ही रहेगा। तो एक बात और सुन ले कान खोल के, किसे स्याणा माणस ने कही थी ना, ले 10-10 आला ठेकरा सबका तैयार सै। या जवानी सारी जिंदगी ना रहंदी। यो भूल का थप्पड़ बहुत तावळा लाग जाया करे सै। तेरे समझ में आ गई ना, तो मैं भी एक तो राम राम जी। कितनी बढ़िया बात कही है दादी ने, 10-10 आला ठेकरा सब खातर तैयार है। तो जो कहानी म्हारे घर में हुई है, इस तरह की कहानी अगर थारे घर चाल भी रही हो ना, तो टाइम रहंदे संभल जियो, ना तो आने वाला समय कुछ ऐसा ही होगा थारे सामी भी। तो वीडियो किसी लागी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय श्री श्याम।